भाभी राम राम। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सां। के बात? उतरे फुलमाला ने राख्या कोनी गे, दे के झोला भजा दिया। ए क्यूं तेरी शर्म डूब री है, कोई ढंग का काम कर ले ने। ले अर झोले ने तीसरे दिन ठा के ने चाल पड़े है तू। इज्जत का कमा ले, किम्मे कोनी है ये नौटंकियां में। माँ। आ गया रे। ठीक सै। हाँ। हाँ, ये क्यों आते छोरे ने सुणान लग जाया करे? कै दिन में तो यो घर में बड़या सै। ले माँ, इब या बात कहणी तो तन्नै चाहिए। अक बेटा तू बड्डा ए हो गया, जवान हो रहा सै, इब तेरा ब्याह की उम्र हो रही है तेरी, कोई नौकरी इसी पकड़ ले, अक कोई आवे आगली बिराणी जाई, उसने कमा के खवा दे। रोज यो झोले ठाए रहवे, कौन देवेगा इसने अपनी छोरी? या तो तन्ने सोचनी पड़ेगी, पर वा भी ना देखती। तन्ने इस बात का बेरा सै ना, इसका यो बंधी नौकरी करण का कोन्या मन, यो तो अपनी मन मर्जी का काम करणा चाहवे सै। यो कोनी बणे एक्टर, यो जितना बड्डा राइटर बन रहा है ना, कोनी बणे, कोई ना लेवे इसकी फिल्मां ने। कित के बड़े बड़े सपने देखण लाग रहा है, सपने उतने देखने चाहिए माँ, जितने पूरे कर सके। इब वाए बात होगी, पैर भला इतने पसार दिए, लांबर भी, चादर भी कोनी मारी, our new कहवै हाँ अक हम इतनी बड्डी कोठी ले। बाकी तेरे लाल के है ना, सपने तो घणे बड्डे हैं, न्यू सोच रहा चांद ने अकेला ही खरीद दूं। ठीक सै, कोई बात कोन्या, इके बाबू की या ए मर्जी थी, अक मेरा बेटा जो काम करणा चाहवे वो कर लेण दिए इसने। सही है माँ, फिर तू भी चली जा ना अपने बेटे की गेला उन फिल्मां में। मेरे बाबू का तो यो भी सपना होगा अक माँ ने भी हीरोइन बना दूं। घणी नी बोले सै, इस जबान ने हलक में राख लिया करे। मेरी जुबान तो माँ हलक में ही है, बाकी यो जो गाम बोलण लाग रहा है ना, उस तै तो मैं बहुत घणी कम बोलूं हूँ। गाम ताई भी तू ए गागा सुणावे सै, जो आड़े बारणे आगे खड़ी होकर न लाग रही बक बक करने। न्यू नी घर में इतने दिन में छोरा आया सै, उस ताई के मैं रोटी पाणी बणा दूं, ठा के ही झाड़ू ना खड़ी होगी। फिर कौन सा प्राइम मिनिस्टर आया है? तेरा छोरा ही तो है। तू सेक दे जागा ना दो रोटी। भगवान ना हाथ तो तेरे भी सही सलामत राख राखे है। मैं तो यो झाड़ू काढू हूँ, आधम पड़ी है। बना दूंगी। और मेरे खातर तो मेरा छोरा प्रधानमंत्री ए सै, ठीक सै। म्हारी तो कोई सुणे कोनी। सुन रे। प्रधानमंत्री। इस फोन में लागी रही हो। ले ली होगी दवाई? क्या हो गया? क्या हो गया? के बात है? राइटर साहब मिले कोनी? 2 मिनट मेरी तो बात कर ले। के लिख रहे इस फोन में? किसके मैसेज आवे हैं? मेरी लुगाई के मैसेज आवें दूसरी के। फिर मैं आड़े के करूँ? मन्ने दे दे तलाक। तू पहली है ना, फालतू बात करनी हरदम। ये ला तो बकवास कर। आज तो बैठ जा, नखरे ना करया कर। हाँ, तो फिर आज सुनी ना और ना। बता, आदेश करो महाराज। चला ले जाके तने जड़े भी आस की बाजी चलानी है। ओके, एक तो सै मजनू इस घर में, दूसरा और हो जाएगा, हम तो उसने भी भुगत लेंगे, ब्याह तो गए। कौन मजनू हो गया इब? क्यों? था भाई के मजनू तो कम सै, उसकी हालत देखी है के? शकल सूरत किसी हो रही है, ले अर झोले ना ठा के चाल पड़े है। आ गया क्या वो? मिला ना है इब्ती। हैं? हाँ, मैं भी सोचूं इतनी देर ती यो शांत क्यूकर बैठा है। तो यार, मन्ने बेरा कोनी था, तो कोई गलती होगी के मेरे पे फिर? गलती कोनी हो रही, थम इस घर के बड्डे बेटे हो, थारा छोटा भाई सै वो, थमने समझाना चाहिए, पर ना, थमने तो सह दे राखी है उस तै पूरी। जो जी में आवे वो कर, कोई अगर तेरे तै किमे कहवे तो म्हारे तै बता, हम बैठे। और कुछ? और बता, किमे और बताना हो? तन्ने नू बेरा है, वो राइटर है, और वो राइट करे है किमे चीज, तो वा मन्ने अच्छी लागेगी, चाहे वो खराब करता हो, क्योंकि वो मेरा भाई है। समझ गई? भगवान, के लिख्या था, के लिख्या था इस किस्मत में? अक जो यो इसा खसम पल्ले गेर दिया। अच्छा, सलमान खान ते ब्याह करवा दूसरा। सलमान खान ते ब्याह करा दूं। घणी भैं भैं ना करे, ठीक सै। आया है तो उसका खातर किमे हलवा हुलवा किमे बना के लेके आ। नौकरानी कोनी लाग रही उसकी। भाभी तो सै उसकी। फिर भाभी हूँ तो उसकी माँ भी जीवे है, अपनी माँ धोरे बैठा है जाकर ने। तो माँ धोरे बैठा तो यार बना के दे के आ ना यार, थोड़ा मेरे खातर लेके आइए। इतने घर के काम सै, ठीक है, मैं आप कर लूंगी। और मन्ने किस तै के बना के देना अर के नहीं देना, वो मेरा काम है। और हाँ, एक बात और, अपने भाई ने समझा दियो, मेरी भाण के आगा पाछा नहीं डोलेगा। ओहो, डट जा, हुसन की परी, देखी भाण आली। शकल ढंग की सै कोन दोनों की, आई आगा पाछा ना डोलेगा, वाए मिलेगी उन्हें डोलण खातर, हैं? तन्ने भी देखूं हूँ मैं, म्हारी तो शकल सुथरी सै कोनी, फिर भी राल कड़ा पड़ा है, मेरी साली सै, मेरी साली सै। वो तो मन्ने इज्जत करनी पड़ेगी ना, मेरे घर में रह तो, नहीं करूंगा तो तुम मेरा कितनी बड़ी बड़ी बात बन जाएगी। तै 2 मिनट में कह देगी, मेरी बेबे सुहाती कोन तमने उरे। बता दिए। उंगली दिखाओगी? मैंने को छोड़ दो आंगली। आंगली दिखाओगी? छोड़ दो। दिखाओगी? वैसे बुड़का भरे जा। तने बेरा हमारा पड़ोस में एक काली कुतिया है। और वा बेरा के करा कर, उस तै कोई किमे कह दे, भोंके तो कोनी, वा जागन हुई। मजाक की बात घणी हो ली, मैं जो बात बताण लाग रही हूँ, वो सुन लियो। सुन ली मैंने, ज्ञान ना दे, मैं अपना आप कर लूंगा। मेरा भाई मने बेरा किसा किसा नहीं, ठीक सै। आई चाल कर बेबे आली। कोई बात कोनी, थम आइयो उसके धोरे, थम बतलाइयो उससे। मैं तो बतला लूंगा, ठीक सै। नहीं, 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 मैंने बता दी है, जब मेरी भाण के अलावा धोरे भी दिख गया ना, तो इस धरती पे है ना, मेरे तै बुरी औरत नहीं पाओगी फिर। और जब फिर भी ना मान्या है ना, तो मैं उसको किते टेक दूंगी एक आधा रैपटा, फिर मत ना कह दियो, अक मेरे भाई का मारे कहती है। देखो वाली रसोई, चल, काम लाग जा अपने। ब्याह कर रही हूँ। अरे रुपया में कोनी आ रही। अब थम जब कहोगे, जब मैं उठूंगी, जब कहोगे बैठूंगी, जब कहोगे काम करूंगी, जब कहोगे मैं अक हाँ, हांड ले उरे ने परे ने। चल, आराम तै चली जा, नहीं फेंक के मारूंगा। चल, शाबाश, उठ ले, उठ ले। मेरा जितना प्यार करूँ ना मैं, उतना ज्यादा गुस्सा मेरा है ना। मैं बांधूंगी तेरा कलेश। करियो बात। ठीक सै, ले जा, जा, इसमें देख ले, के देखेगी, जा। भाई, आगे मन्ने नू लिख राख्या है कि दरवाजा खुलता है और सामने लड़की मिलती है और वो सामने देखकर अचंभा प्रकट करती है। उसके बाद में जो कलाकार अपना सेकंड होगा, मॉडल जो है। जिया जी, नमस्ते। नमस्ते। हाँ, एक बार यो करो, आप टाइपिंग कर दो, उसके बाद में मैं भेजता हूँ आपके पास। ठीक है। और कैसे हो आप? मैं बढ़िया जी, अपनी बताओ। मैं भी अच्छी हूँ। अच्छा, स्क्रिप्ट देख रहे हो? ये किसको दे के आओगे? ये एक फिल्म करनी है और उसकी स्क्रिप्ट है। अच्छा, तो आपकी तो जान पहचान तो होगी है, मन्ने भी ले चाल पड़ियो। मन्ने बहुत घणा शौक है जीजा। किस चीज का? मतलब शूटिंग होवे जब उनकी देखना, और मतलब जो वहाँ पे हीरो आवे उनते मिलना, फोटो खिंचवाना उनके। अच्छा। तो कोई दिन रुक जा तू, अपन और गाम में ले आऊंगा उन्हें। हैं? और ये शूटिंग करवाऊंगा। में? हाँ, ये मेरा एक कॉन्ट्रैक्ट होया है, लोकेशन वगैरह सब कुछ, डायरेक्शन वगैरह मैं ही करूँगा। फिर तो ठीक है, फिर तो उन्होंने कह रहे ना, जब अपना बंदा हो ना किसी चीज में, तो न्यू समझ लेना चाहिए कि अपनी ही सरकार सै। हाँ, या बात भी मानने की। तो बाकी किस तै मिलना तन्ने? मन्ने? मैं तो सब तै मिलना चाहूँ, देखना चाहूँ किस तरह रवे हैं, किसा उनका नेचर है, किस तरह वो बात करे। मन्ने हर एक चीज देखनी है उनकी। मैं उनसे कुछ ना कुछ सीखना चाहूँ हूँ। जिस तरह मैं रहूँ हूँ, उस तरह ही वो रहो है। ना जीजा, आप तो राइटर हो, मैं नहीं, समझ रहे हो ना मैं क्या कहना चाहती हूँ? अच्छा, समझ गया। चलो, फिर भी कोई स्पेशल नाम हो किसी कलाकार का, आप उससे मिलना चाहते हो? अच्छा, ये बताओ, आपका फेवरेट हीरो कौन है? मेरा फेवरेट? मेरे फादर। नहीं, जो मतलब ये शूटिंग वगैरह करते हैं ना, इनमें से बताओ कौन है आपका फेवरेट? मेरा? गदर खान। इसका एक काम करना, गदर खान से मिलवा देना। है तो वो भी अब इस हीरो। दुनिया में नहीं। अच्छा, फिर जो इस दुनिया में, उससे मिलवा देना। हाँ, तो बताओ तो सही, किससे? कोई नाम तो लोगे आप भाई। उस कलाकार से मिलना है, XYZ, जैसे शाहरुख खान है या गोविंदा है या कृष्णा भाई साहब हैं या इनमें से ना किसी से मिलवा देना, मैं इतनी खुश हो जाऊंगी जिसकी कोई हद नहीं। आपने ना तीन नाम लिए, इन तीनों में से ना किसी से ही मिलवा देना। चलो, मैं तीनों से मिलवा दूंगा आपको। उनको ये जरूर बताना कि ये मेरी साली है और इसके साथ अच्छे अच्छे बहुत सारे फोटो खींचो। ठीक है जी, आप बैठो, खाना वगैरह खाओ, मैं थोड़ी देर बात कर लेता हूँ, प्लीज। ठीक है जी। हाँ। पर मैं आपका वेट करूँ, मन्ने आप तै बहुत घणी बात करनी है, आ जाइयो। देखो, बात की ऐसी है, मैं चाहूँ भी ना करना, तो नहीं कर सकता। ठीक है जीजा जी, म्हारे बारे में कौन सोचे है? कोई नहीं, हम तो 2 दिन के मेहमान हैं, तीसरे दिन चली जाऊंगी। क्यों, कहाँ जाओगे आप? आपके माता नहीं, आपके पिता नहीं, तो आपका यही तो घर है, तो इस घर से आप कहाँ जाओगे? चलो प्लीज, 2 मिनट का टाइम दे दो मेरे को, 2 मिनट इनसे बात कर लूँ, क्योंकि बहुत ज्यादा दिक्कत है। ओके, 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 ओके। पर हाँ, नीचे आ जाना, मैं आपका वेट कर रही हूँ। हाँ, नीचे आ जाओ। हाँ भाई, अच्छा, इतना हो गया तेरा? इब किमे बोल लेगा कि न्यूए बैठा रहेगा? भाभी, बोलण की बात तो इसी है, एक छोटा मुँह और बड़ी बात हो जाएगी। मैं तो न्यू सोच के आया सूं कि मेरा घर सै, मेरा भाई का है तो कोई बिराणा कोनी। न्यू बता, अपने घर में मेहमान आ रहा है, उस मेहमान की ध्यान रखना तो अपना ही काम सै ना। तो किसका मेहमान आ गया, कौन आ गया? अच्छी बावली बात करे भाभी, किसी बात करना, अपने या के नाम सै विक्की आली साली कोनी आ रही? ये तो आड़े रहे सै, ये मेहमान थोड़ी रहेगी। जिद्दे तो मैं कहूँ हूँ, जे आड़े रहे, इसे बात की तो चिंता, इसे बात में तो खाए, नहीं तो म्हारे के आंट, अपने घर रहंदी हो तो। जब एक बात बता, इसका उड़े ठिकाना होता, अर तो उड़े ना रह लेती। माँ जीवे थी जब ताईं रहवे थी, इब उड़े कोए रहणिया ना है, की धोरै रहवे, काका ताऊआं का तन्ने बेरा ए सै, या भाण है, अर अड़े रह रही है, पढ़ लिख लेगी अपना। भाभी, मैं न्यू कोनी कहंदा कि पढ़ाई लिखाई ना करो, अच्छी बात है, पढ़ेगी लिखेगी तो पायां पै खड़ी होगी, फिर अपना काम भी तो सै, उस बालक का ध्यान रखना, अपना भी गाभरू बेटा है। तू है ना, एक तो पवन ये बात ना घुमाया मत कर, सीधम सीध बता दिया कर, के बात भाभी, सै? सीधम सीधा बात कहना, आंख में आंगली मारना है। एक तो बात ने समझाए कि भाई, न्यू बता, अपना गाभरू छोरा है घर में, अर या सुवासन सै, दोनों बालक न्यू समझ ले, आग में घी गेरण वाला काम सै। मैं तो न्यू कहूँ, थोड़ा अपना छोरा कानी भी ध्यान दे, अर इस छोरी कानी भी। जवान बालक सै, कोई गलत कदम ना उठ जा, इस बात का तो कहूँ मैं तने। किसी बात करे सै, मेरे तो किमे पल्ले नहीं पड़ती, जो कहना है साफ साफ कह। ले भाभी, जमाए भोली रहेगी। इतनी सीधी पाधरी बात बता दी, फिर भी समझ गई। दुनिया चांद पै जा री है। मैं न्यू कहूँ, अपने या छोरी आ रही है ना, सोमबीर अर या छोरी हाथ में हाथ घाले ऊपर मन्ने देखे थे, किमे सोच ले, न्यू कहूँ था मैं तने। और के करूँ, इब सारी खोल के बतानी पड़ेगी। रिश्ता गद भाभी दे राम का नाम सै, मेरे पै तो बोल्या नहीं जाता। ना, ना। हाँ। ठीक है, ऐसा करूँ। और मैं करूँगी भी, हाँ, और भाभी देख, मन्ने हो सवार, जाके डांगरां ने पानी प्याना है। इब तू जाणे और तेरा काम, मन्ने मेरा काम कर दिया। अच्छा। हाँ। अरे इस बात का और किते जिक्र ना करिए, करूँगी मैं बालकां ने। किसी बावली बात करे भाभी, बारणे जिक्र करूंगा? अपने घर की बात सै, जिद्दे तो मैं तेरे धोरै आया, मन्ने किमे देख्या अक भाभी के कानां में गेर बात ने, संभालेगी। मन्ने बेरा ही है, बालक तन्ने क्यूकर पाले हैं, और डोडां ने छोड़ के मरया था म्हारा भाई। हाँ, ठीक सै भाभी, मैं तो चालूं हूँ। और ध्यान दिए बात पे। हाँ, करूंगी मैं बात। बात तो ठीक कहवै सै। अरे, वो देखत है, दिक्कत भी के सै, विक्की की साली ए तो सै। पर काल ताईं तै सोमबीर न्यू कहा करता, अक मैं तो ब्याह ही कोन्या करूं। ये अच्छा है, या छोरी आड़े की आड़े रह जाएगी अर म्हारे सोमबीर का ब्याह हो जाएगा। दोनों भाई, दोनों बहू, बाण बाण। ले बता, इसतै बढ़िया तो कोई बात कोन्या। मैं ना करूँ किमे बात, ना मैं किमे कहूँ विक्की तै। इसे इसे तो न्यू हांडे जाया करें, दूसरे के घर पड़वावें थे। यो के राजी सै, म्हारा बस। बेबे, बना ली के चाह? चढ़ाई है, के हो गया? पियोगी? मैं तो ना पीती, मैं क्यों चाह पिया करूं? मैं तो जीजा तै दे के आऊं और सोमबीर तै, बेचारा तड़के काम लाग रहा है। गैस क्यों बंद कर दिया? गैस बंद करे तो के चाह बन जाएगी? ना, वा तो बने कोनी, अर बनानी भी कोनी। क्यों? के बात है? किमे घणी मेर नी आवे तने? के चाल रहा थारे बीच में? काल तो मन्ने टाइम ना मिल्या, अब तेरे तै पूछ लूं सीधी सीधी आके ने। बेबे, के चाल रहा था हमारे बीच में? और रही बात मेर की, अच्छा आदमी है, नेचर भी बढ़िया है, कदे गलत भी नहीं बोला। बात सुन, उस छोरे ते जितनी दूर रहेगी ना, तेरी उतनी भलाई है। आगे तो मन्ने उसके धोरे पागी या उसके लवे धोरे भी दिखगी ना, तो सोच लिए अब मैं कितनी बुरी हूँ। तो बेबे, कोई आस पड़ोस का थोड़ी ना है, घर का है अपना। तेरी समझ में ना आई भी, के कही है मन्ने? सिर्फ इतनी बात करनी है, के काम है, ठीक है, हो जाएगा। इतनी है, इस तै फालतू कुछ नहीं। तू ठीक है कि ना है, चाहे उसका आग लागती हो, अगर तू मन्ने उसके धोरे दिख गई है ना छोरी, मैं तन्ने लास्ट बारी कहूँ हूँ। बेबे, इस घर में चार तो माणस है, उसमें तै भी नू कहवै कि एक तै ना बोल्या कर, नू के काम चालै है। हाँ, जुबान तो लड़ानी सीखेगी ना, उसकी गेला जो रवे है, संगत का तो असर पड़ेगा। इब तू या चीज भी भूल गई, अब तू अपनी बड्डी बेबे तै बात करन लाग रही है। बेबे। के बात है? वो आस्की चाल रही थारी दोनों की? पागल है के? किसी बात करे है? मेरी और उसकी आस्की क्यों चालेगी? मेरे तो क्यों चाल्या करे? या तो आज ती जिसने आस्की करी है, उसने यो जवाब ना मिल्या कि आस्की क्यों चाल्या करे, तो तू कित तै देवेगी जवाब? बेबे, ऐसा कुछ ना है, बस वही बात है, हमारी अच्छी बॉन्डिंग है, वो राइटिंग करे है और मतलब मन्ने पसंद है इस। बस आड़े आड़े अपनी जुबान का ताला ला दिए। राइटर है, सिर्फ वो लिखे है, कागजां नै भरे है, और किम्मे फ्यूचर कोनी उसका। और तेरे खातर न्यू कह रखी है, पढ़ाई में ध्यान दे, कोई सरकारी नौकरी वाला छोरा दिख जाएगा, ढंग का सूत बैठ जाएगा तो तन्ने ब्याह दूंगी। तू के सोचा है, इस गवार की गेला ब्याह करेगी के? आड़े चाकी पीसेगी के मेरी गेला, हैं? अक इसे घर में आना जरूरी है? और छोरे मर गए। बेबे, वो गवार ना है, उसमें बहुत घणा टैलेंट है। मैं न्यू कहूँ ना, चुप हो जा। बहुत ले ली तन्ने उसकी मेर, बहुत घणी। इब तू हद पार करन लाग रही है, और मैं इस तै ज्यादा कुछ नहीं कर सकती। ठा कै तेरा झोला और घर नै चालती कर दूंगी। अकेली रहेगी ना, और काकी ताई जब उड़ै तेरा मारेंगी ताने, अक लेगी थी तेरी बेबे, रह ली होगी। कोई ना कोई कांड तन्ने ही करया होगा, तेरे ऊपर बात आवेगी। मैं उड़ै सुणन कोनी आऊं, और गाल देगी तो देती रह, पीठ पीछे तो कुत्ते भौंकै हैं। तो या बात तेरे ऊपर लागू होवे है, तेरे इस घर में रहना है तो मेरे कायदे कानून तै चालना पड़ेगा, समझ गई? किस तै बात करनी है और किस तै बात नहीं करनी है, मेरे हिसाब तै, मेरे तै पूछ के, अपनी मर्जी तै नहीं। यो मेरा सासरा है, ना कि तेरा। आगी बात समझ में? हाँ बेबे। जा तो, जाके नै पढ़ ले रे। आज माँ बाप कोनी ना, जब सुननी पड़े है। के कहवे है? मेरी बात सुन, आज माँ बाप कोनी ना, जब भाई मन्ने तेरा इतना ध्यान हो रहा है, जब माँ बाप होते ना तो तेरी वे अपने आप चिंता करते, तेरा ब्याह का खर्चा ठाते, ब्याह की चिंता करते, तू कित खेले है, कित कूदे है, के पढ़े है, के नहीं पढ़े, या सारी टेंशन उनकी होती, मेरी नहीं। बस इस बात तै डरूं हूँ कि काल नै म्हारे ऊपर बदनामी का कोई ऐसा धब्बा ना लाग जा, अक दुनिया अर गाम आले नू कहन पे मजबूर हो जा, बिना माँ बाप की बेटी थी। देख, दाब कोनी ना, बिगड़गी ना दोनों की दोनों। इन्हें तो किसे की इज्जत का ख्याल है कोनी। लाडो, मैं तन्ने जब भी कहूँ हूँ, और मन्ने तू भूंडी ना लागती, अपनी जी तै भी प्यारी है। बस अपनी भाण की या बात मान ले। ठीक है बेबे, ध्यान रखूंगी आगे। नैना। मौसी। के करण लाग रही बेटा? कुछ नहीं, बस मौसी वीडियो ही देखण लाग रही थी। अच्छा, न्यू बता, तेरा जी तो लाग रहा सै? हाँ मौसी, जी तो लगेगा। आप रहे, मेरी बहन रही और जीजा रहे। अच्छा, न्यू बता, पढ़ाई पढ़ूई ठीक चल रही सै? हाँ मौसी, ठीक चल रही है पढ़ाई तो। आप बताओ, इब तो पैरां में आराम नहीं होता होगा ना? पैरां में आराम नहीं होता होगा ना, न्यू तो कहती कोन्या, दर्द ना होता होगा ना। सॉरी। ए मौसी, गलती तै कहगी। कहूँ तो नू थी कि इब तो दर्द नहीं होता, और कहगी नू कि इब तो आराम नहीं होता मौसी। हाँ बेटी, ये मजाक तो चलते रहेंगे, पर मैं तेरे ते एक बात बूझना चाहूँ थी। हाँ मौसी, पूछो। आई नैना, तन्ने मेरा सोमबीर किसा लगे से? मतलब मौसी, कहना के चाहो हो? ठीक है सारे घर में, मेरे ते तो बहुत घणी प्यार ते बोले हैं। बस बेटा, मैं यही चीज सुनना चाहूँ थी। मैं न्यू चाहूँ हूँ, अक तेरा सोमबीर का ब्याह कर द्यां तो। ना मौसी, किसी बात करो हो आप? ब्याह नू थोड़ी ना होया करे ब्याह। हे ब्याह तो धूमधाम ते करांगे। ना ना मौसी, मन्ने सोमबीर जीजा ते ब्याह ना करना। मैं बस मेरी भाण के उस रहूँ इस घर में। बेटी, वो बात तो मैं मानू सूं, पर तन्ने सोमबीर अच्छा कोना लगता, तू उन्ने पसंद ना करती? ना मौसी, मैं ना करती पसंद उनने। अर ऊं भी मेरी बेबे ने मेरे ते मना करी है कि उसते ना बोलना तन्ने, ना कोई मतलब राखना। तो जुकर मेरी बेबे ने कह दिया, मेरे ती न्यू ए सही है। कोई बात ना बेटी, वा तो उनकी भाभी से ना, उन्ने न्यू मजाक करया होगा। अच्छा है मौसी, इसे इसे ही मजाक कर दिया करे। के होया? कुछ ना मौसी, ना, मेरी बेबे ने मना कर राखी है। ठीक से, तू अपना काम कर ले, पढ़ भी लिया करे रे, ई फोन के ना लागी रहा करे। मौसी, पढ़ रही थी मैं फोन में। अच्छा एक आधे क्वेश्चन थे ना, वो देखण लाग रही थी, मखा कुछ समझ में आ जाए। क्वेश्चन है? ए, वे तो तू सोमबीर ते बूझ लिया करे, वो बहुत तेज से पढ़ण में, उन्ने सारे सवाल आवे से। पर मौसी, मेरी बेबे तो न्यू कहे थी कि सोमबीर गवार से, उसने क्याहें का ना बेरा। ए बेटी, वो रहवे इस ढंग ते से, तू सोच के देख, जो वो गवार होता अर तो इतनी बड़ी बड़ी कहानियां न्यू लिख देता के? बाकी जो तेरी भाण कहवे से ना, तू वा बात मान ले, ठीक है? मतलब, बेबे झूठ बोली थी। ये मोटा दिमाग है। 24 घंटे बीड़ियां में बड़्या रहे। तू कह देगा तन्ने देख के कि तू जेनविन आदमी, पढ़्या लिख्या है, बढ़िया नौकरी लाग रहा है, बढ़िया राइटर है। तेरी शक्ल देखी एक बार, इस तरह हुलिया बना रखा है और खेत में काम करने लगा कोन पावे इसा। तो के बात होगी भाई, मन्ने किसे ते मिलना थोड़ी है। बात मिलने की नहीं होती भाई, दुनियादारी में रहां आपां, दुनिया में आओ जाओ है बाहर, हर ढाल का आदमी तो मिले है। बेरा किसा जमाना आजकल, आदमी की वेशभूषा देख के लोग नू बेरा पाड़ ले इसकी औकात के है। तो अपनी वेशभूषा बढ़िया रखनी चाहिए। अरे मैं तेरे ते कम समझदार आदमी हूँ यार, मैं तेरे ते बढ़िया ढाल रहा हूँ, बता। तो कम से कम तन्ने तो ढंग ते रहना चाहिए। क्यों शर्मिंदा करे है मन्ने? अर बात रही लोगां ने औकात बेरा पाड़न की, तो मैं अपनी औकात सबके सामने साबित करन का कोनी हांडदा। भाई, एक बात बताऊं ना, तू छोटा जरूर है, लेकिन तू बहुत बड़ा है। मजाक नहीं है। दुनिया का भाई है, दुनिया का माँ बाप है, दुनिया का सारी चीज है, पर तेरे जिस तरह है ना, कोई नहीं रहता होगा। बेरा के है, दुनिया में अगर जीना है ना, तो दुनिया का तरीका ते जीवांगे तो बढ़िया रवांगे, खुद का तरीका ते जीवांगे ना, तो लोग नू सोचेंगे साला पागल सा है। बेरा है, जिस इंसान ने घर बार बसाना हो, जिस इंसान ने घर के बारे में सोचना हो, वो तो इन चीजां के बारे में सोचदा अच्छा लगे। अच्छा, मतलब मैं घर के बारे में कोन सोच रहा है? ना, तू सोचदा तो अच्छा भी लगे। अच्छा। लेकिन मन्ने के है, मन्ने ना ब्याह करवाना, जो कुछ मैं कमाऊं धमाऊं हूँ, सारा सौदा थारा ही तो है। मैं तो एक दिन में चला जाना है दुनिया ते। जवान ना बना घणा, ठीक है, बड़ा आदमी ना बना घणा। मेरे तो वाकिफ है सब किमे, कितना रुपया आवे है, कितना रुपया लिखण का ले है, कितना रुपया तेरा जावे है, कितना मेरे धोरै आवे है, कितना तेरा खुद का खर्चा है, एक एक चीज का बेरा मन्ने। बाकी एक बात बता मन्ने, तू इतना सोच किस तरह ले है? मैं सोच लूँ ना इतना, मेरा तो खोपड़ा पाट जा। नू कहा करे, भगवान किसे किसे ने ताकत दिया करे, किसे किसे प्रकार की। ठीक सै, तो मेरे पै हर प्रकार की ताकत है। ये एक काम कर, चल, आज तेरे हाथ की वो बना खवा दे। आ जा। न्यू न्यू होइयो एक बार। के बात सै, कपड़े काढ लेण दे। कपड़े तो बाद में काढ लियो। के बात है, समझाई कोनी तमने थारी माँ? के करवा के मानेगी वा? किस तरह बोलण लाग रही है? तेरी बुआ की छोरी कोनी, सासू सै तेरी। हाँ, मेरी सासू है, मन्ने भी बेरा है, लेकिन सासू वाले काम ना कर रही। न्यू सोचै है कि बिचौलन बन जाऊं मैं तो, और छोटी छोरी ने भी ना इसे घर में राख लूं। हाँ, तो फिर क्यों बड़ बड़ के बोलण लाग रही है? बड़ बड़ के नै, जब मैंने न्यू कह दी, मन्ने थारा भाई कती पसंद कोनी, अर ना वो मेरी भाण के लावै धोरै लागणा चाहिए, फिर भी तेरी माँ उसतै न्यू कहवै है कि मेरे छोरे ने पसंद करे है कि ना? तो ने, तेरी माँ, तेरी माँ, तेरी माँ करके ना बोलो, समझ गई? न्यू कह मम्मा या मम्मी या माँ, समझ गई? मेरी तो सासू है, सासू ही बोलूंगी। इतनी माँ तो कह्या करती। मैं न्यू कहूँ, आराम तै बोल ले। आराम तै बोलूं हूँ, क्यों हो जाऊं मैं चुप है? अर सुणन दे उसने, बेरा तो लागणा चाहिए ना कि वा आग में घी कित गेरण लाग रही है। चुप हो। अरे इब जे तेरी जबान खुली ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, मार मार के थोपड़ा बिगाड़ दूंगा तेरा। न्यू तो मन्ने चाहे ना जी। मैं न्यू, चुप हो जा निशा, रहण दे। न्यू तो छोरा जब तै आया ना, उसके पीछे पड़ रही है। अरे ले दे के माँ के गैल लागी। तो सही कहण लाग रही हूँ, अर मैं तो न्यूए बोलूंगी। मैं न्यू कहूँ, चुप रह देवी, चुप रह, मन्ने गुस्सा ना दुआ, मन्ने गुस्सा आ गया तो दिक्कत हो जाएगी। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, रहण दे प्लीज, मत ना गुस्सा दुआवे। जितना मैं प्यार करूँ ना, बस उसे में खुश रह। गुस्सा ये हाथ मन्ने भी जोड़ने आवे हैं, या चीज मैं भी कह सकूं, तेरी माँ ने समझा ले। के गोली मार दी तेरे माँ ने? के कर दिया तेरे? क्यों? फिर उस छोरे तै जाके ने क्यों पूछण लाग रही है? अरे तो फिर और किस तै पूछेगी? मैं मर गई। मेरी भाण का मैंने कित ब्याह करना और कित नहीं, वो मैं देखूंगी, तेरी माँ नहीं। तेरी भाण मेरी माँ की भी किमे लागदी होगी या कोनी लागती, या तेरी बेबे सै? हाँ, तो इस घर की साली है वा, और मैं इस घर की साली कोनी, वो साली तो मेरी सै। मेरी माँ खातर तो वो बेटी के बराबर सै। हाँ, तो फिर बेटी है तो मैं अपनी भाण का ब्याह तेरे भाई गेला ना कराऊं। तू मन्ने न्यू बता दे, तेरा प्रॉब्लम के सै? जिस दिन तै वो छोरा आया ना, वो छात पै के नीचे नहीं आया है। हाँ। तन्ने वो फुट्टी आँख कोनी सुहाता। तो कोनी सुहांदा फेर? क्यों कोनी सुहाता? तो कारण तो बता दे, जड़ तो बता दे कि या जड़ सै, मैं जड़ पाड़ लूंगा। समझ में कोनी आती तेरे यार। आराम तै समझा ली, प्यार तै समझा ली, गुस्सा में समझा ली, बिठा के समझा ली, हाथ जोड़ के समझा ली। एक तो है ना, मेरे ऊपर चढ़ने की जरूरत कोनी, मन्ने उसका काम पसंद कोनी तो कोनी यार, कोनी करवाऊं मैं उसका ब्याह अपने भाण गेली। बे, बे, बे। शर्म तो आंदी कोनी थोड़ी बहुत? मन करे वो ही भौंकण लाग जा, मन करे जी, न्यू खड़ी होगी सिर के ऊपर हनुमान सै तू। क्यों? मैं न्यू बैठ जा आराम तै, क्यों? नीचे बैठ, बैठ नीचे। कोनी बैठू, कती कोनी बैठू नीचे। कोनी बैठे, उरे नै आ। क्यों आऊं? उरे नै आ जा निशा। तो अपनी माँ ने समझा ले ना, जा। मैं न्यू कहूँ उरे नै आ जा, तेरे मेरी कसम, उरे आ चुपचाप। जल्दी बैठ, उरे बैठ। अरे मेरी बात सुन प्यार तै, उरे देख मेरे कानी। सुना है मन्ने, कान खुले मेरे, बोल ले के बोलना है। ना, खड़ी है, ठीक सै। मैं इस करा दूं। टूटी न्याड़ आले, तेरी न्याड़ में तो झटका लग रहा था, मेरी ना और तोड़ दे, ना होण दे, बोल ले ना। भाण का ब्याह इसकी गेला। बोल ले ना। ले भाई। अरे विक्की, के बात बेटा, न्यू धोरे धोरे जाण लाग रहा है, छोरा राम राम बिना लिकड़या है। मैं राम राम ही करूँ था चाचा, इतना तुमने टोक दिया। और ठीक सै ना? ठीक है चाचा, आशीर्वाद थारा हो रहा है, टाइम पास। आशीर्वाद तो मेरा सै, फिर ठीक तो कोनी लागदा मेरा बेटा, लकोण ला रहा बात ने। नाड़ में चणक आ रही चाचा, मोड़ दिया ने भी दिक्कत हो है। नाड़ की चणक तो टूट जाएगी, जौन सी बात सै वा बता दे मन्ने, नहीं बेरा हो तो कोई बात कोनी, मैं बता दूं। और क्यां में चणक आओगी चाचा, नाड़ में आया करे मेरे तो आओ। अरे चणक तो नाड़ में आया करे, फिर घर में भी कोई बात हो सै, और हम के पराए सां मेरे यार, तेरे अपने तो सां। घर में के बात होगी चाचा, सब सुख शांति बात बढ़िया क्या है। तो कोनी मेरे यार, तेरी साली यार ही घर में, तन्ने इस बात का अच्छी ढाल बेरा, तेरा भाई कुंवारा, घर बसवा दे। ले, न्यू देखा है मेरे कानी। तो चाचा, इसमें कोई बड़ी बात थोड़ी है, ये तो कराएंगे धीरे धीरे। माँ ने करी थी बात उससे, कर लेगी माँ अपना। इन चीजां मैं बोलता ठीक कोनी लागू। मेरी बात सुन, रिश्ता करवाना, रूख लाना, सबकी बस की बात कोनी। करम आला का हाथ तो आया करे है। चाचा, वा तो थारी बात बिल्कुल सही है। हाँ। लेकिन बेरा है, जब तक वो कहा करे बड़ा बुड्ढा बैठा रहे ना, जब तक मन्ने बोलने का कोई हक कोनी। मेरा बाप है कोनी, माँ तो सै। या बात मैं भी समझूं। और फिर एक चीज और भी तो, तम जाओ, बात करो, मेरे ते क्यों कहो? मैं तो गया था दिल्ली माँ धोरे। और मेरी बात हुई भी थी। फिर भाई न्यू कहा, "अरे लुगाई पताई तो लुगाई पताई, ये को आओगी?" और बेटा बेशक बालक हो सै तो मर्द माणस है, मर्द माणस आले काम तो मर्द माणस ए करेंगे। तो चाचा करो ना फिर, नाटी किसने धरता है? रे मर्द माणस आले काम तो मैं कर ल्यूं खूब, फिर वा बहू रही रे, वा नाक में माखी को बैठण दे ना। पंगा तो उस्से का पड़ रहा चाचा सारा। जब वा क्या है करम की हो तो दिक्कत इन्हें कोनी आवे। इब लग ब्याह होए जांदा छोरा का। बहू रही, नाक में माखी तो को बैठण दे ना। चाचा, रोला तो उस बहू का है सारा। जब वा सुधर जा तो फिर दिक्कत इन्हें कोनी आवे। तो भाई बीरबानी नै मर्द माणस समझाया करे, बहू नै कहंदा अच्छा लागूंगा मैं? तड़कै न्यू कह देंगे अक बूढ़ा वारा को शर्म आई नै बालकां गैल। तो ये उसके के सपोड़े मारूं मैं जाके? ना भाई। मन्नै तो बेरा है, प्यार तै भी समझा ली, धमका भी समझा ली, गुस्सा में भी समझा ली, इज्जत तै भी, तेरी बहन नै ले जा मैं। कोई बात कोई नहीं, पशु सै मेरे यार। है बावला बेटा, किसी बात करण रहा है? बीरबानी कै मार दिया, भीत कै मार दिया, मारया कोनी करै, बीरबानी नै समझाया करै। चाचा, समझदार हो ना, उसती समझाया करै, वो तो बहुत ज्यादा समझदार है। तो क्या हो गया बेटा, तेरी नहीं मानती तो क्या बात हुई? तेरी माँ रही, वा बात कर लेगी। ये ले, भाई का घर बस जाएगा। न्यू कहा करै, पाथर तळै हाथ आ जाए तो ऐस्ता ऐस्ता काढै, तगाजा करे तो पाथर भी टूटे और हाथ भी टूटे। इसा काम नहीं करणा है। चाचा, तगाजा तै हाथ काढ लेना तो चांस है बचण के, और जै आराम आराम तै काढेगा ना तो साला यो तो सिले लेगा सारा। कोई बात कोनी, किमे नै किमे पाणा है तो थोड़ा बहुत खोणा भी पड़या करे। खोऊंगा के चाचा, ब्याह में तो लागेगा, वो तो मन्नै बेरा, नू भी लागेगा, नू भी लागेगा, खोणा के होता है? मेरा बेटा खर्चा डरण लाग रहा है, भाई का घर बसै, इस बात की खुशी मनाओ ने। मैं कोन डरता चाचा खर्चे खर्चा तै, मैं तो बस सिर्फ नू कहूँ भगवान अच्छी ढाल खुशी खुशी सब किमे कर दे, बढ़िया हो जाएगा। रे दुनिया के मां समझदार की मर होया करै सैं। ठीक हो? आप खाओ। ना, खा लियो। मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ, दो कर। बस आप तै एक उम्मीद है कि मना ना करियो। मना ना करियो मतलब? मतलब, जो चीज भी मैं आप तै मांगू, मना ना करियो। कोई देण आली चीज होगी तो आप तै मना क्यों करूँ था? बाकी इसी कौन सी चीज होगी जो आपनै लाग्या कि मैं मना करूँगा? मैं आप तै प्यार करूँ हूँ, ब्याह करणा चाहूँ हूँ, जे आपकी मंजूरी हो तो। देख नैना, अगर इस चीज नै मजाक में ले रही है तो कोई बात नहीं, लेकिन सीरियस ले रही है तो नू सोच लिए, तेरी बाहण मेरी खातर के सोचै। अर रही बात मेरी, मैं हूँ रमता जोगी, मेरा ना कोई ठिकाणा, ना मेरा कोई वास। आज उरै हूँ, तड़कै बेरा कोन कित पाऊंगा, परसों बेरा न कित पाऊंगा। ना मेरा नू बेरा कि मैं पहाड़ में पाऊंगा, ना मेरा नू बेरा कि मैं बर्फ के इलाके में पाऊंगा। तो मेरे गेले अपना जीवन के सपने देखना तेरा बेकार है। बेकार ना है, ना मन्नै थारी शक्ल सूरत तै प्यार, मन्नै थारे दिल तै प्यार है। अगर मैं ब्याह करूंगी ना, तो सिर्फ थारे गेल करूंगी। अर मन्नै मतलब ना है, मेरी बाहण के सोचै है थारे बारे में। मन्नै बस इतना बेरा है कि मैं थमनै चाहूँ हूँ। देख नैना, ना तो मन्नै आज लग तेरी खातर वा चीज सोची है, अर ना मैं कोशिश करूँगा सोचूं। मेरी जिंदगी में ब्याह नाम की जो रेखा हाथ में लिखी हो ना, वे कोनी। रेखा तो है, बस तू उसनै अपनाण तै नाटै है। तेरी किस्मत में भी वा हर चीज है जो तू चाहवै है। कोनी, मेरी किस्मत में ब्याह नाम का शब्द ए कोनी, अर ना मेरी किस्मत में यो कि ब्याह होया पाछै उस दिनां नै मैं जी सकूं, तो मेरे तै दूर रह। देख, तू मेरे घर की मेहमान है, मेरे घर में आ रही है, तेरी रिस्पेक्ट करूँ हूँ, अर कुछ दिन का मेहमान हूँ मैं भी इस घर में, बस 2-3 दिन में चला जाऊँगा। उसके बाद, अर ना मैं तेरे प्यार में पड़ के मैं अपना काम ना छोड़ सकता। मन्नै सब तै पहला मेरा काम है, मेरा काम ही मेरा भगवान है, तो मैं उसके अलावा किसे नै कुछ नहीं सोचता। अगर सोमबीर, अगर तू मन्नै झोपड़ी में भी रखेगा ना, तो मैं उड़ै भी रह लूंगी, बस मन्नै अपना ले, छोड़ के ना जाओ। क्यां में लाग रही सै माँ? के लाग रही सूं बेटा, जोत लगाऊं थी। अच्छा, जोत लगा ली के? मैं नू कहूँ थी, यो लेंटर तमने आड़े तै तुड़वाणा पड़ेगा। कही तो मन्ने भी थी मिस्त्रियां ताई, मका भाई गलत लगावे सै, पर जब तो उनके समझ में कोनी आई, ये कहूँ आए थे, मका इब तू एक बार बर्तन धो के दिखा, क्यूकर धो देगा उरे सिंक में? बर्तन और फिर दोनों सिंका की नाली खातर देखिए, पाइप कितना छोटा है वो। जै एक आदमी अड़े रसोई में कुछ करता होता, दूसरा आदमी हाथ धोण ते भी तरसेगा। तो वाए तो कहूँ हूँ, और थारे बेटे ते भी मैं नुए कहूँ थी, अक इसने ना लेंटर ने आड़े सी करवा दे, गैस से धरनी है तो। बोला ना, अपने हिसाब तै मैं आप कर लूंगा। जब आदमी ने किमे कहवे ना, अर न्यू कहेंगे, "लुगाई हो, लुगाइयां की ढाला रहा करो, मर्द माणसां की बातां में ना बोल्या करें।" जब ये भी की बात बात पे बेरा के कह था, "माँ, मिस्त्री अपने आप ठीक कर देंगे, तमने टेंशन लेने की जरूरत ना है।" मिस्त्री तो एक बार घर में बड़ गए ना, वे तो धक्के मारे ते लिकड़ेंगे, नू कोनी लिकड़े वे, वे तो लागे रहेंगे चुटमुट चुटमुट करण। न्यू ना देखे, रसोई का काम लुगाई का होया करे। अर लुगाई ना अपने सहूलियत के अनुसार किमे चीज बनवावेगी। तो इस मारे तो कहूँ थी, रसोई मन्ने देखनी है, मन्ने अपने हिसाब तै बनवानी थी, पर ना। यो आड़ा हो जाता, न्यून की न्यून प्लग हो जाए, मान ले कोई काम हो जाता। मिक्सी विक्सी लाग जाए याड़े। पर सुने थोड़ी ना इस किसे की। अच्छा, तो एक काम कर, याड़े तो जोत मन्ने लगा दी, बाहर एक तुलसी तले और लगा आ। तुलसी तले तो लगा दिया मन्ने दिया। तू तो मेरे ते भी स्याणी से। तो फिर चल आगे चल से। लाइट जा रही थी और के करूं, और फिर पूरे घर में अंधेरा अच्छा थोड़ी है। इब यो पूरा ना होया तो इसका मतलब न्यू थोड़ी ना अक आड़े रोशनी बाले कोनी कती। हाँ बेटा, बेटा न्यू कहा करें, छात आए पाछे घर तो बण्या जा से, और दोनों टाइम बखत मिले, और तो दीवा भी चासणा चाहिए घर में। जब तो माँ लाइट चली गई थी, भाज के दिया तो जला के गई मैं, इब मन्ने के बेरा तू भी आड़े लाग रही से। चल तावड़ी सी करा ना, इतनी वार में तो सारे पाने में घटो आवेंगे। देखी के मेरी माँ, देखी के मेरी माँ निशा। तमने तो फिर भी किमे ना कहवे है, मेरे ऊपर तो कति खाणा ना होगा थारे बेटा। सॉरी। क्या कर रहे थे? कही थी ना मन्ने, इसते दूर रहिए। अर तेरे ते भी समझाई थी ना, यो आसपास भी नहीं दिखना चाहिए। थारी समझ में ना आती के? अरे बेबे। के बेबे? इन्ने तो मैं गिरण तै बचाई हूँ। हाँ, गिरण तै बचाई है। नू कह इसने एक मौका देख्या है अक क्यूकर यो तेरी कमर पै हाथ लगावे। अब मेरी बात सुन सोमबीर, इस घर में रहना है तो ढंग तै रह ले, नहीं तो 1 मिनट लागेगी मन्ने इस घर तै बाहर फेंकती आणा। और मैं ना चाहती कि मेरे ऊपर कोई आँच आवे, तो हिंदी में समझाऊं, संभल जा। बेबे, इसकी कोई गलती कोन्या, क्यों सुणाण लाग रही है बिना बात के? तू तो चुप्पे रह, ठीक? तू तो चुप्पे रह, तन्ने ना बेरा यो कितना गंदा आदमी है। बेबे। बस ए, के बेबे? मैं तेरे तै बात नहीं कर रही, मैं इस तै बात कर रही हूँ। और तू चाहवे के है, सीधी सीधी खोल के बता दे। ब्याह करना उसते, पसंद करे उसने। मेरी बात सुन, यो आशिकी का भूत ना 2 मिनट में कुतर दूंगी तेरा, ठीक है? भाभी, बहुत बढ़िया ढाला जानू मैं इसने, बहुत बढ़िया ढाला। यो छोरियां पाछे कितना जलील हो सका है और कितना यो सुन सका है, और यो कितना उन पर डोरे डाल सका है, यो कितना उनने फंसा सका है। बस कर बेबे, तू। क्या बस करे? भाभी, तम मेरी वजह तै आपस में ना लड़ो। तेरी वजह तै? अरे, या चीज तो तेरे दिमाग में कोनी बड़ती। जब तन्ने नू बेरा हा अक हम दोनों भाण तेरी वजह तै लड़न लाग रही है, तो क्यों आवे है इसके धोरे? कही थी किसे ने? अर के कहवे तू पड़े थी, पड़ जाती, मरती तो कोनी। हाड गोडे टूटे हैं थोड़े हैं। इसतै अच्छा तो मरे जाऊं, तेरी ये बात सुणन तै बढ़िया। ना, ना। बहुत हो लिया है, दिखा है रंग किसका चढ़ रहा है। आगी बात समझ में? और मेरी बात सुन सोमबीर, अगर तू हमने कुछ माने है, मन्ने, तेरे भाई ने, और इस परिवार खातर अगर तेरे दिल में थोड़ी सी भी इज्जत है ना, तो इस घर ने छोड़ के लिकड़ जा और जिंदगी में दोबारा अपनी शकल मत ना दिखाइए। आगी बात समझ में? और मैं ना चाहती कि इस बात का तेरे भाई ने बेरा लागे, तो उसके आगे मुंह खोलण की जरूरत मत ना करिए। बस बाबू, इतनी सी बात। तू अगर जान भी मांगदी ना, मैं वा भी दे देंदा। अर मैं तेरे तै वादा करूँ, जद लग तू खुद नै मेरे तै नहीं बुलावै ना, मैं इस घर में लौट के नहीं आऊँ। वो दिन तो जिंदगी में कदे आवे ही कोनी अक मैं अर तन्ने बुलाऊंगी। मर जाऊंगी, पर तन्ने इस घर में ना बड़न दूं मैं। सोमबीर। के सोमबीर? छोड़ दे मन्ने, के करया तन्ने यो? के करया? सही करया है, जो उसकी गेला होणा चाहिए था, वो ही करया मन्ने। के गलत कर दिया? असल बात तो या है, जितनी मैं तेरी इज्जत करूँ ना, तू उसके लायक ही कोनी। सोमबीर! नैना! लागे है, इसके ऊपर भी इसके प्यार का भूत चढ़ लिया। अर या बात इसतै समझाणी पड़ेगी कि घणा अच्छा ना है यो, अपणे पायां पै कुल्हाड़ी मारेगी, जे इसके पीछे पड़ेगी तो। नैना! ले, ये जग भी आड़े धरया सै, न्यू नी ठा के भीतर धरती। सोमबीर रे, ए सोमबीर रे, आए कित गया सोमबीर? सोमबीर तो जा लिया माँ। कित गया? ले, उसने जड़े जाणा चाहिए था, वो जा लिया उड़े। आए, बता के भी ना गया, ना कह के गया। मन्ने के बेरा, मन्ने तो जाता देख्या था वो। ठीक सै बेबे, तन्ने तो के मना कह दिया सै उस ताईं? ले, मैं के कहूंगी? अगले नै बैग ठाया अर चल्या गया। इब मैं नू पूछण की भी चोर होगी के माँ, अक कड़े जावे है? फिर बूझी थी कि मैं रोटी राटी बना के दे दी थी? किमे कोनी बोल्या मेरे तै तो, माथे में तोड़ी गेर रहा था। बेरा नी छोरे के भी के हो रहा सै। जब बे कह्या करूं, समझा ल्यो इसने, हाथ तै लिकड़ जाएगा ना एक दिन, फिर बैठी रहिए अक हाँ, छोरा तो गया, तै इब के करूं? फिर पूरे गांव में थू थू हो जाएगी। अरे भी लोग बात बनाने में पीछे ना रह रहे। लोगां का तो काम सै के मन्ने किमे कहण का, न्यू किस किस की सुणूंगी मैं? बालक ना रह रहा मेरा छोरा। सही कहवे है, बालक थोड़ी रह रहा है, बड्डा हो गया माँ, बहुत घणा बड्डा हो गया वो तो। इब तो मन्ने भी यह दिखे सै, उके पायां में बेड़ी घालणी पड़ेगी। ना, के जरूरत है, आजाद छोड़ो, इब तो बालक है, खेलेगा, खावेगा, एक आधी छोरियां नै पटावेगा, जिंदगी की ऐश लेवेगा। किसी बात करण लाग रही सै, मेरा बेटा इसा तो कोन्या। वो तो माँ उसके हाव भाव बता दे हैं, जो वो चार दिन खातर घर में आवे है, महीने खातर वो घर तै बाहर चल्या जा है, तो चस्का तो उसके क्या है ना क्या ही लाग रहा है ना, घर में किसका जी कोनी लागता। उसके अपने काम का चस्का सै, जिसा तू सोचे है ना, उन बातां तै तो मेरा बेटा बहुत घणा दूर सै। वो तो मन्ने देख लिया था घर की घर में ही। बाकी ठीक है, चल्या गया ना वो। ठीक है, चल कर ले काम, आजा। इसने दे दो जवाब। गया तो गया, इसने गेला ले जावे, कम तै कम टंटा मिटाए, सत्तर ढाल की बात बनानी पड़ रही है। नैना, ओए, क्या हो गया बेटा, रो क्यों है? हैं? तू पागल हो रही है के? के बात होगी? और वो बाहर नै क्यों बैठी इस टाइम? जीजा, सब कुछ खत्म हो गया। सब कुछ खत्म हो गया? जो जो भी मैंने सपने देखे थे ना, एक एक करके सारे टूट गए। एक भी तो सपना पूरा ना होया। जो जो मैंने देखा था, सारे तो टूट गए। अरे, मैं इस घर में पैर ना धरूं जब तक सोमबीर ना आवैगा। सोमबीर ना आवैगा? हाँ जी। मतलब? बेबे ने उससे इतनी बुरी बुरी बात कही, हर बात वो सहन करता रहा, किसे तै कुछ ना बताई उसने। क्यों? के बात होगी थी? किमे बात भी हुई होगी? बेबे का तो यो डर है कि कदे मैं सोमबीर गेल गलत हो जाऊं, उस गेल मेरा ब्याह हो जावे। उस इंसान ने तो कदे मेरे तै गंदी नजर तै देखा भी नहीं। हमेशा मन्ने चाह्या कि सोमबीर मेरे तै बात करे, पर सोमबीर ने पसंद तो मैं करया करती। उस बेचारे ने तो कदे मेरे तै तू कह के भी बात ना करी। लुगाई ने है ना, अम्मा घर का धेला ठा रखा है। बेबे ने वो घर तै काढ दिया। न्यू बोली कि मैं तन्ने कदे नहीं बुलाऊं इस घर में। और वो बेचारा मेरे आगे बोला, भाभी, जब तक तू नहीं कहेगी ना, मैं इस घर में पैर नहीं धरूंगा। निशा, के बन रही हो अपना आप में? घणी बड़ी हो रही है। के है? के है? हाँ? शर्म आओ तुम थोड़ी बहुत, हैं? बात के हुई? बात भी पूछेगी कई बार। कसर रहेगी के बात बताने की भी? क्यांतर काढ्या छोरा घर तै? क्यांतर भेज्या बाहर वो? जब तक आदमी की असलियत का बेरा नहीं हो ना, उसके बारे में कोई भी विचार नहीं लाना चाहिए अपने मन में। और तू, तू बहुत बड़ी है, या तो अंतर्यामी होगी, तन्नै सबका बेरा पाट गया, कौन किसा किसा नहीं। तो मन्नै थारे तै पहला भी कही थी, मन्नै थारा भाई ना दिखना चाहिए, और खासकर मेरी भाण के धोरै। तेरी भाण के धोरै? तेरी भाण के धोरै, हैं? बता इसनै, बता इसनै एक बार। कदे सोमबीर नै आज तक तेरे तै तू कह के बात करी या नहीं करी? ना करी। उसने तो बेचारे नै आज तक मेरे तै कुछ कही है ना। जब कही, मन्नै उस तै न्यू कही थी कि मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। ना, ना, इतनी झूठ मत ना बोलै। झूठ, झूठ बोलै है, झूठ बोलै है। बहुत देर हो लिया तमने। झूठ बोलै है। जितनी बोलेगी उतनी पिटेगी। तो बोलूंगी मैं तो। बोल, बोल, बोल एक बार, बोल। जीजा। बोलूंगी जब मैं। बोलेगी, हैं? हैं? बोलेगी? माँ, इन्नै सारा घरां दंड ठा रखा है। क्या दंड ठा रखा है? सही तो कहूँ मैं। मैं तेरे जान को मार दूंगा, तू पहुंचा रहा है। समझ गई ना? चाहे जीते मार दे। पागल हो गया क्या? पागल हो गया तू? मर गया क्या? के बात हो रही सै? के मार लग रही बहू नै? माँ, एक बात बताओ मन्नै। के गलती है मैं सोमबीर की? या गलती है के वो चुप रहे है, वो किमे बोलता कोनी। आज तक उसने न्यू भी कोनी बताई इससे। तन्नै बेरा है, तेरी माँ का क्या हाल हो रहा था? याद सै के वे दिन, उसका जितना रुपया लगाया ना, वो सारा सोमबीर ने लगाया था। घणा स्याणा मत ना बणै, मन्नै सारा बेरा, उसका भी रुपया तन्नै दिया था। नाम सोमबीर का लेवै ही बे। समझदार आदमी होया करे ना, उसकी समझाया जाया करे। और तेरे बेरा के दिमाग में भर गया गोबर, तन्नै कितना ही छीत ल्यो, कितना ही मार ल्यो, कितना ही पीट ल्यो, तेरे समझ में कोनी आवे। मन्नै आज तक एक भी रुपया कोनी दिया सोमबीर तै। उरै तक के सोमबीर के जो गाने बिके हैं ना, जो वो लिखे है, वो बेचण के बाद भी मेरे धोरै रुपया आवे हैं कि भाई ले, 50,000 का गाना बिका है, 25,000 उठै गिरवा दिए, 25,000 थारे तै देऊँ हूँ। आज तक या बात मन्नै ना माँ तै बताई थी, ना तेरे तै बताई थी, समझ गई? और किसकी बात करै, नैना की? आज तक उस छोरा नैना तै न्यू भी कोनी कही है कि मैं तन्नै पसंद करूँ, उससे प्यार करया करती नैना, या घड़ी बूझ ली। उसने तो बेबे सिर्फ तेरे कारण मेरे तै कदे जवाब भी नहीं दिया ढंग तै। जित मैं जाया करती ना, मन्नै उड़ै छोड़ के उड़ै तै चला जाया करता। और तू उसनै बुरा बतावै। आदमी नै ना बोलण तै पहले, सोचण तै पहले अपने शब्द देखने चाहिए कि तू जो शब्द काढण लाग रहा है, वे शब्द कितने बुरे हैं। अगला के सामने बोलेगी, उसके ऊपर के उन शब्दां का विचार पड़ेगा। पर ना, तन्नै तो बस ठीक सै, हमने कुत्ता की ढाल मन में आया, वो भोंक दिया। जैसे किसी नै बुरा लागो चाहे बढ़िया लागो। वो कोई दिन घरां आवे है, तो सुख शांति खातिर आवे है। हाँ। घरां ते तो वो कलेश करे है उनके जी नै, उनका जीना, खाना, पीना सब के हराम कर दे। उसका कारण है ना कि वो लोग कमरा के साथ है। उसका सबसे बड़ा कारण यो है तू। तेरे जो लफ्ज है ना, वे उसने इस घर में पैर कोनी धरण। आज है तो मजबूरी में आवे है म्हारा प्यार देख के, माँ की जरूरत सै उन्हें, मेरी जरूरत सै, उन्हें चाहिए फैमिली, परिवार चाहिए उसने, वो परिवार तै अलग रहने वाला बालक कोनी। अरे वो कदे ना आवे, जब बेबे कहेगी ना तो ये आवेगा, और बेबे ना कहे, क्योंकि या तो पत्थर की मूरत है ना, इसने किसी इंसान की फीलिंग तै मतलब, बस ना इसने नैना, अपनी भाण तै। बस मेरी आंख्यां पे पट्टी बंध रही थी। मैं न्यू सोचूं थी, कौन इसतै बातचीत करता होगा, गवारां की ढाला तो यो पड़्या रहवै, इसनै ओढ़ण का सूर ना पहरण का सूर। मन्नै ना बेरा था उसके गाने बिके, उसकी कहाणी बिके, और वे इतनी इतनी महंगी जावे और वो इतना कमावे। मैं तो बस न्यू सोचा करती कि वो कोई नौकरी पकड़ लेगा, कम से कम उसके ये बात लागेंगी, पर मन्नै के बेरा वो पहला तो इतना कामयाब हो रहा है। अच्छा, गोबर खावे तू, तन्नै न्यू कोनी दिखता, तेरा खसम 25,000 रुपये कमावे महीना में, ये घर में 1-1 लाख रुपये किस तरह खर्च हो जाए? यो मकान बनने लाग रहा, फ्री में बन गया यो, तन्नै कोनी दिखते? मेरे तै गलती होगी। और सोमबीर जित भी होगा ना, मैं उसने घर लेके आऊंगी। और मेरी बात सुन, फोन कर ले उस छोरा धोरै, नहीं तो सोच लिया तेरी खैर नहीं है। और बहुत खुददार बालक है वो, किसे कहण तै उल्टा नहीं आओगा, चाहे उसने मैं कह लूं, चाहे माँ कह ले, जो उसने सोच ली ना, वो वो ही करेगा। तो तेरी भलाई इस्से में है, चुपचाप फोन ठा के उसने फोन करके बुला ले बस। तेरा थोड़ी है रात में, बेशरम नहीं होनी तुम। हेलो सोमबीर, बेटा तू जित भी है ना, घर नै आ जा। अर तेरी भाभी नै माफ कर दे, बहुत बड्डी गलती होगी मेरे तै। मन्नै ना बेरा था कि मेरा देवर इतना साफ और पवित्र है। ना, यो तेरी भाभी की जुबान है, मैं तेरे तै कदे उल्टी नहीं बोलूं। अर मेरे तै जो भी गलती होई है, मैं तेरे पां पकड़ लूंगी, पर तू घर नै उल्टा आ जा। आ जा बेटा, सब क्यूँ ठीक होगा। आ जा। हाँ। कितनी पागल थी कि मेरे देवर की इतनी साफ छवि, अरे उस पे तो एक भी दाग कोनी, अर उस पे मन्नै शक करा। कितनी पागल हूँ मैं।